जबत है बेआईन भाव चालाण करा कफ सिरप 250 बोतल कफ सिरप को जबत कर पुलिस। तेबे राताराति कोटिपति हो स्वप्न नहीं बेआईन भाव चोरा चालाण करुथिले एही कफ सिरप को जहाँ को एबे पुलिस जबत करिछि। एबरे किछि सिरप चोरा चालाण घटनार पर्दाफाश अबकारी गुइंदा कार्यालय करिछि बोली एहार डेप्यूटी कमिश्नर आज सूचना दैछन्ति। तेबे सूचना रही बुलेट रे 3 जन अभियुक्त 250 बोतल बेआईन कफ सिरप को राताराति कोटिपति हेबा लक्ष्य रे चालाण करथिले। तेबे सहरर सहजगनगर ठारे माड़ी बसिला गुइंदा अबकारी कार्यालयर स्वतंत्र टीम। गिरफ अभियुक्तଙ୍କ ठारू एही बोतल गुडी को जबत करा जायछि। एहा सह 1 लाख टंका भी जबत करा जायछि। तेबे ए टंका केउठू अभियुक्त माने आनिथिले से नै सहरर चर्चा बे चोर धरिछि। ए दिगरे तदंत जारी रहिछि बोली अबकारी गुइंदा कार्यालयर कमिश्नर कहिसंती। आज गोटाए बेले मो ऑफिस रो जोडी खबर आसी पहुंचला जे हमर जेम कॉलोनी पाख सहजगनगर रे ए कप सिरप गोटे जस्ट माने चालाण हो जाउछि। तो इमिडिएटली मोर डेप्यूटी सुपरिटेंडेंट विपचरण मंडल इन्स्पेक्टर धनंजय पात्र एवं आलोक प्रधान एवं अन्य स्टाफ को निर्देश देली इमिडिएट जाकि ताको माने पेट्रोलिंग करियो चेक करिवे। देखला बेलू माने गोटे बुलेट मोटरसाइकिल रे गोटे धला जंगर जरीमुणा रे 250 बॉटल्स कप सिरप को माने चालाण करता समय सहजगन पाखे जबत होइछि। ए बुलेट सहित एमानक पाखरु नगद 1 लाख टंका भी जबत होइछि। संबलपुर मानस साहू रिपोर्ट प्रतिदिन टीवी।